Poilano jotono sarike ham chini tipra hasteni joto lukurokno hainu hainaran muskama ma phaikya miao kaisa YouTube channel o chini hasteni khoroksa MLA borong nang Ranjit Deborma je NRC notiyoi je statement rumani je reaction rumani abunu nugoi ang ani sakbai thang belai khiwana kha khoroksa dafani senior leader bahike public no wrong message rioiman bahike public no asuke misguide khaiman abunu nugang belai khiwana kha orang sanani musungo kisa moito khairi nani musungo chini lukurokno 2016 o TPF NGO ni bisingtui khumulungni nuai auditorium hall logo jefuru sorbodoliyo boitok ringoi NRC tiprahao implement khainan bagoi jefuru sung kok salai furubo chini borong gonang MLA bo sakbaitang sopaijak bo apurbo saka je Indian ni constitution abo kasam sai thangka Indian ni law kasam sai thangka instrument of accession abo invalid ingoi thangpaikha chung NRC case file khaifano abo chung success khaimia law ni bisingtui ne approval bo negative message ba negative bini mind approval chung nugmani 2016 ni kok saitangwang haino hai 2018 o chung nufika chini TPF ni bisingtui je pro chung Supreme Court of India o tipra hasteo NRC implement ma khainai hinai chung case file khaipurubo chini borong gonang MLA bo nije afuru Supreme Court haino hai chini uklok thangai case file khayo nei chung khanaka afuru bang sondeo ongkha je leader ain ka samsai thanga instrument of accession invalid ingai thanga bharatni সংবিধান ka samsai thanga ne sanai tamuna poito sawoi bahike lo no poito sawoi haino hai taisa Supreme Court of Haipika Afurban kintu isa sondeho ongkha haise boroki soi NRC no nangjagoi phaimani dengkha naki public no vote bank ni bagai ba public no chung NRC ni samung chungbo khayo nei phununang bagai ba borok phaimani klaikha Afurban kintu sondeho ongkha kintu 2025 phaioi 20 तारिख जानुवारी o srai ingkha sabo NRC ni bagai soi chaba khainai sabo NRC ni bagai आंदोलन khainai abo 2025 ni 20 तारिख o clearly chung nukha 2018 o chung TPF Supreme Court thangoi je case file khaimani abo 5 times hearing kha pandemic corona lockdown ne sakang porjonto apurbo chung nukha jara NRC ni bagai case file khainai tiniti pramothani chairman Bubagra boni sakbai thamu khaijak tabuk chini chung khanakai TTF ni chini MLA bobo khaijak tai chini dophai yaksama bodol Bijoy Deborma borok khaijak tei chung TPF Madam Patalkona netritwe chungbo khaijak kintu 2025 ni 20 तारिख January ni hearing o khorosana phana chung aran nuglia belekhe wana ma singcha dofani kaisa kotor kaisa justice ongkhormani sal kaisa odino final kaisa tipra saroni bir manati kaisa kaisa tamhunai bardik ongkhormani sal rai ongkhormani sal kintu adino khoroksa phano dofani leader adino attend khailelia kintu tini Ranjit Deborma tamsaka Patalkona Jamatia BJP tongpurke tangi koksaya Patalkona Jamatia BJP ongkhoriso koksa onchau are Patalkona ni koknu badrigari haise nungto NRC ni case file khaijak blena nungto NRC ni case file khaijak ngangkai nungle tamni bai thangli ani proshno ka bose angno sunani musungo nini dofan bagai nung kaisa kotor kaisa nung case file khaijak nungse case ni owner nung case ni malik nungse case ni petitioner ge nungse nini bicara nung thangi angangkai o case nung bicar male manamaya ani sungnu abo nung je case nung romdi nung kaisa case khaikya nini nogo kaisa mal mata kumaman phano ba nini nogni jaga সম্পত্তি sekjamani phano nung case file khaikya enu hearing ni dino to nung thana dorkar blena je dino hearing go adin to nung thangtai tong blena ni kintu nung thanglia nung tamsaka Patalkona BJP tong tangi thangi abos nini proshno Patalkona tabugo BJP ni no representative TRPC chairman tabugo still bo TRPC chairman tongko Patalkona Jamatia agibo kono saiphayo je TPF NRC ni chobano yakadia TPF NRC ni chobano poilang chimi paithak jora chung challenge khainai ni chung agibo saipayo BJP hapurbo chung saipayo tongno norok obni probe nang hangkai chung probe riuimana norok no chung BJP join khaiburbo chung okok saka chini TPF ni NRC ni je case tongmani chung abo tongnai continue tongnai
जों BJP नो जों पलिटिकली सापर्ट खायनाय जों अफोरखौ सायफायो जों तो केस याका देखबले तिनी 5 बोसोर रमय तिनी पेंडेमिक लॉकडाउन बागै गवर्नमेंट अबनो तामनाय टेंटेटिव डेट खायै सुप्रीम कोर्ट अबनो नारुखा बिचारसे अंखरि आंगे जों भाइके अबनि कक साइ मानायबा किंतु 25 तारिख सॉरी 25 2025 20 तारिख जनवरी वो अबनि लिस्टेड अंखरका सुप्रीम कोर्ट फाइनल हियरिंग अंखरका आफोर जों थांकाबले किंतु जरा दफान हामजानाय रखने जे सानाय रक जोंनि बरं गोनां एमएलए रनजित सारसं बर अंखरलायलिया नुजागलिया आफोर के खरसाफानो बेलेके वानामा सिंचा तेबो वानामा सिंचा बरंनि एडवोकेट जोंनि दफा असमा बदलनि एडवोकेट बरंनि पिटिशनार न जोंनि सार विजय देबमा संनो आरो रुतुगै दंखाबले बेलेके लासिमा सिंचा जोंनि दफान लिडार बसक दफान बागै सिनसियार करै दफान बागै वानसुमानि करै दफान बागै साखथारमा करै आबो सराय सराय नुखाबले जों बेलेके लाचिखा जोंनि एडवोकेट बसनो गोबां कक साका गे जों अबनो नुगै जोंनि बरं गोनां एमएलए रनजित सार ब जे कक सामानि आबो बेलेके गथ गयाइसै दफान ब रंग मेसेज दिउ तान बागै कांके बरंनि नाहारमुं आरो क्लियारलि जों नुजाखा जे बरंनि नाहारमुं पलिटिक्स बुट पलिटिक्स बरंनि आंबो सुंदानि मुसुङो तंनो नुं खरसा दफान बागै सय नुं सबा खायनाय हिंगांगाय नोंनि एटीटीएफ नि जे चुक्ति खायमानि नों जे एटीटीएफ नि जे निनि इशू नों एटीटीएफ नि जे लड़ाई खायमानि आबो कि इमप्लिमेंट खा तिनिसा पर्यंत इदिंखा सारि आंनो प्रश्न खायनानि मुसुङो 250 कोटी बाय कि निनि एटीटीएफ नि जवाब पाइखा हायदे 250 कोटी मानना बाय निनि एटीटीएफ नि जवाब पाइखा हायदे पाइयाखौ हिंगांगाय नुं थाइलेन्ड दं टाउन बायनो खरसा एमएलए तिनि निनि विधानसभा थांनाय नुं तिनि निनि एटीटीएफ नि बागै नुं कक सायमै आंखा नुं तो तिनि थाइचा कक सायाखबले निनि एटीटीएफ नि तुय नुं थाइचा कक साका विधानसभा निनि ग्रेटर दिप्लान तुय नुं कक साका विधानसभा सारागियाबले नर तो खरसा दफानि रिप्रेजेंटेटिव दफानि लीडर दफानि एमएलए नर कक साना तंमानि नर एनआरसी न तुय विधानसभा कक साना तंमानि नर सारागलायलिया जे खायनाय जे सानाय बरं नर फेसबुक लुपे लुपे खाय नुकजागय केबेंनानि कक सानानि सेजानानि अबस नरनि टारगेट ताइ मुसा नरनि सामुंकुरि हायजे नरनि बिसिंतिनो दफातिनि मिसगाइड होय दङ नरनि बिसिंतिनो दफातिनि कमरै दङ आं बेलाय खेवाना खान नरनि मेसेज न नुगय नर खरसा दफानि सिनियर लीडर नरन नाहारे अनेक बरक दफानो दफान बागै चबा खायनाय दङ किन्तु नरक जेबाबे दफाना मिसगाइड खाय दङ दफान मिस यूज खाय दङ नरनि टारगेट हिंगांगाय पातालकना जमाति आसे स्राय स्राय नुखा जों पातालकना न डाउन खिगलायै पातालकना हाय लीडर न नरक खिगलायमाय हिंगांगाय नरक कुजुगो थांमाया आबो परिष्कार कक आबो तामहनाय दै साजानाय ककरि हायसे हाइन बागैनो प्रत्येकटा समय प्रत्येकटा जरावो पातालकना न खिगलायै नरक कुजुग आसानाय आबो नरन टारगेट तिनि पातालकना नरक खिगलाय मानमान बागैनो नरक तिनि एमएलए साइ दङ हायसे पातालकना जरि खालाया हिंगांगाय तलावो खिगलायमै हाय नरक तिनि नरक एमएलए बो साइमै आंखाम हाइन बागैनो नरन टारगेट अबनो जे पातालकना न बेहेके खिगलायनानि टीपीएफ न बेहेके खिगलायनानि बरनि चबानो आन्दोलन मथागै नरक तामहनाय बुइनि स्लेबारि गय नर सामुं तांनानै अबस नरनि सामुं बियां थांबा नरन ग्रेटर दिप्लान तिन नरनि मिनिस्टार दङ एमएलए दङ एमडीसी दङ एम दङ कक सारिता ग्रेटर दिप्लान बागै एमएलए थां एमएलए जेहेतु नर एमएलए विधानसभा थां कक सारि किन्तु नर सारागलिया बले नर ताम साताबु नर ताबु अब साजानाय कगि हायसे आसो लासिमा सिंचा दफार हाइन बागैनो आं तिप्रासारनो सानानै मसंगो तिप्रासार केबो मिसगाइड ओंथाय करै जोंनि दफानि लीडर सय दफान बाय चबा खायनाय साबो नरक जतनो आमजग दि आं नरक सानानै मसंगिया जे ब दफान लीडर होनाय दफानि लीडर सय साबो दफानो किरिया लाचिया खलायै पहिलानछि पाइथक जरा चेलेंज खायमाननाय कक सावैमाननाय दफानि बागै एक इन्चि निजिनि कमिटमेन्ट निजिनि जे चबानो सेक्रिफाइस खाया किरिया लाचिया खलायै निजिनि पोस्ट पोजिशन तंखानो आबनो किरिया लाचिया खलायै वानाय आखलायै चबा खायमाननाय चेलेंज खायमाननाय साबो अबन लुकुरन आमजग दि अब आं सानानै कगिया अबन बागै दफानि जत लुकुरन अबन आं तिनि चिकन साकेसे मेसेज सिनानै मुसंगो तिनि टीपीएफ जों पहिलानि सिमी एनआरसी केस फाइल खायमानि अबसं ताबुक चिनि सुप्रीम कोर्ट जेहेतु जों अबनो हाई कोर्ट हरका जों चिनि चेलेंज न जों याखा
जों हाइकर्टआव जों चेलेन्ज खायनाय जों 100% जों हाइकर्टआव चेलेन्ज खायनाय हाइकर्टआव जों चेलेन्ज खायनाय आबुनि बार्डिक एबा रायताम अंखर आबुनि परे जोंनि नेक्स्ट स्टेप जों नांखांखाय इंटरनेशनल कोर्ट ऑफ जस्टिस थानान बाबो जों रेडी दं आइछि फाइबानो जोंनि हाइकर्टआव जों अबनो चेलेन्ज खायनाय चेलेन्ज खायमानि परे जों तामो अबुनि राय अंखर जों अबनो नायमानि परे जोंनि नेक्स्ट स्टेप जोंनि आंदोलन जों तामो खायमान दफान बागै जों अबनो मानसुंनाय आसु सावनो जतनो हामबाय दै खुलुमका